पहाड़ पहुंच चुके हैं। पहला पहाड़ है। वाह, क्या सीन है, वाह, क्या सीन है। अरे, का खा के मन हे बतावा। हर प्रकार के खाई है। रुको जरा, सबर करो, बोला धक्का मुक्की नहीं करने का, आराम से। देख सकत हव संगवारी हो, दहला पहाड़ के पास में पहुंच चुके हैं। आ गया हो, गर्मी से पूरा परेशान है और बहुत ज्यादा भीड़ है। अभी ऊपर के साइड चघत हन, बहुत बचे हुए। तो संगवारी हो, मंदिर के साइड पहुंच गए हैं। मंदिर साइड बहुत ही आवाज आत हे, बहुत ज्यादा भीड़। तो संगवारी हो, फाइनली हम मंदिर पहुंच गए हैं। मंदिर काफी अच्छा भीड़ है। संगवारी हो, अब हम दहला पहाड़ के ऊपर जात हन चढ़े बर। तो देखा आगे का का होथे। तो दहला पहाड़ में वो साइड पानी वगैरह नहीं मिला, तो पानी की बाटल रखे हैं, दही रखे हैं, केरा वगैरह रखे हैं। आगे ऊपर जो है अभी मजा आएगा ना। ऊपर चढ़े वाला की संख्या बहुत ज़्यादा है। एमे सफेरा मन ही, सांप रखे, देख सकत संगवारी हो। देख सकत हन ऊपर को चढ़त हन, अभी तो शुरुआती चोटी हन, अभी चढ़ना बहुत ऊपर बाकी है। तो अउ ऊपर ला देखे वीडियो में बने रहो। ऊपर की ओर चढ़त हन और वो साइड बहुत भीड़ रहिथे, त शॉर्टकट रास्ता से जात हन, क्योंकि शॉर्टकट रास्ता बहुत ज़्यादा अच्छा खाऊ शॉर्टकट रास्ता है। संगवारी हो, तो ऊपर के नेचुरल बहुत अच्छा है, देख सकत हव, हर प्रकार के पेड़ पौधा है, चारों मुका जंगल है, हर प्रकार के पेड़ पौधे हैं। संगवारी हो, लगत हमन लगभग आधा पहुंच चुके हैं। काबर नीचे के व्यू बहुत अच्छा दिखत हे, देख सकत हव आप मन, वो वाला व्यू दिखत जो नीचे के साइड है, देख सकत है नीचे के व्यू है, तो काफी अच्छा दिखत हे। तो हेमंत भाई भुखा गए थोड़ा, केरा खाते हुए। बहुत भूख है भाई। खा, खा, खा। चला संगवारी हो, महू थोड़ा खा लेता हूँ केरा, ओकर बाद फिर मिलथन आगे। ओ हो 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 हो, नहीं देखा जा रहा यार, नहीं। ओ, केला खाए के बाद फिर वापस से खाते हैं। देख सकत हन। कुछ बेचात हैं। देख सकत हन, चढ़त ऊपर। संगवारी हो, पसीना में पूरा भीग चुके हैं और लगभग लगा थोड़ा दूर और बचे हैं। देख सकत हन, थोड़ा दूर और बचे हैं। भाई, मारो, मुझे मारो, मारो, मुझे मारो, मारो। नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो। देख सकत संगवारी हो, दहला पहाड़ के सबसे ऊंचे चोटी में पहुंच चुके हैं। यही है दहला पहाड़ की भगवान के मूर्ति है, जैसे। बहुत सारा भीड़ भी है यहाँ, देख सकत हो। और ऊपर से पीछे के जो नज़ारा है नीचे के, वो तो और बहुत ही अच्छा है। वो साइड भी एक तो पहाड़ है, जहाँ बहुत सारे लोग। तो अब ऊपर तो बहुत घूम लिए, अब जात हन नीचे के साइड। टाइम भी होत हवय, लगभग कै बजे श्री? अभी 3 बजने वाला हवय। 3 बजने वाला है, तो अब जात हन नीचे। बहुत मेहनत लगा के हवय, बारिश भी हो सकत है, हवा ववा चलत है, तो ओकर से पहले नीचे उतर जात हन। उतरे में लेकिन बहुत मुश्किल है, बहुत नीचे एकदम। अरे वो फाइनली हमन दहला पहाड़ से नीचे आ गए हैं। अब थोड़े देर में घर जाबो, तो चला मिलथन बाद में।